झूले लाल साईं झूले झूले लाल साईं झूले लाल साईं झूले झूले लाल साईं झूले झूले लाल झूले लाल साईं सबनी जो सदाई तू ही आंसू पुजाई लालण आंसू पुजाई झूले लाल साईं झूले झूले लाल साईं झूले लाल साईं झूले झूले लाल साईं झूले झूले लाल साईं सबनी जो सदाई तू ही आंसू पुजाई लालण आंसू पुजाई सजी दुनिया में मुझो झूलण थो चमके तुझी कृपा सां तुझो मंदर थो चमके सजी दुनिया में मुझो झूलण थो चमके ओ तुझी कृपा सां तुझो मंदर थो चमके रक्षा करण साईं आयो झूलेलाल जय भी पुकारो शिक शरदाता झूलण के आयो बटी अवतार लालन जो लाल आहे हर को तो के पुकारे जो तू तुझू जगाए गुण तुझा ही तो गाए साईं तू दया मांगे आयो लाल झूलेलाल तो दिन मारो झूलेलाल दारू दवा तुझो दीदार मुझो दारू दवा तुझो दीदार फकीर जी मोहब्बत खुदा जी मोहब्बत फकीर जी मोहब्बत खुदा जी मोहब्बत फकीर राजी अल्लाह राजी फकीर राजी अल्लाह राजी विच सीरते अल्लाह मुझी बेड़ी अथई विच सीरते पल्लो पाया थी मां जिंदा पीरते
पल्लो पाया थी मां ज़िंद पीर ते ओ मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते अल्लाह मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते पल्लो पाया थी मां ज़िंद पीर ते बस बासिया थी मां ज़िंद पीर ते। 29 अक्टूबर जो ॾींहुं मुलुंड जे साहिती बिरादरी में हिकु तमामु वॾो ॾींहुं आहे, छो त अॼु साहिती बिरादरी मंडल जे तरफ़ां हिते तमामु सुहिणो हॉल ठाहियलु आहे जंहिंजो रिनोवेशन थियो, महूरत थियो आहे ऐं हुननि पंहिंजी ख़ुशी सॼे सिंधी समाज सां गॾु मनाई आहे। अॼु साहिती बिरादरी जे तरफ़ां हिते हिकिड़ो प्रोग्राम रखियो वियो जंहिंमें घणेई माइनाज़ कलाकार आया जिन पंहिंजी हाज़िरी बि ॾिनी ऐं मुख्य महिमाननि जे रूप में असांजे विच में उपस्थित हुआ। दादा, कीअं थो लॻे कि मुलुंड जहिड़े शहर में जिते सिंधियुनि जी तादाद तमामु सुठी आहे ऐं सभु हिक ॿिए सां जुड़ियल आहिनि, उते अहिड़े हॉल जो ठहणु जंहिंमें सिंधी प्रोग्राम बि थींदा, गीत संगीत जी महफ़िल बि सजंदी, त तव्हां पंहिंजे शब्दनि में छा चवणु चाहींदा? सचमुच असां सिंधियुनि लाइ फ़ख़ुर जी ॻाल्हि आहे, अहिड़े क़िस्म जो आस्थान हिते मुलुंड में आहे जिते सिंधी सभु गॾिजी करे प्रोग्राम ॾिसनि था ऐं सिंधियत जो वाधारो थिए थो। सिंधी संगीत हुजे, सिंधी नृत्य हुजे, उन्हनि सां असां सिंधियत खे वधायूं था ऐं शाबाश आहे साहित्य बिरादरी मंडल खे हिन क़िस्म जो कार्य काफ़ी वक़्त खां कंदा अचनि था। मां महिर थो हिते टियों चोथों प्रोग्राम मां अटेंड करे रहियो आहियां। हुन खां सवाइ जो जेको सिंधु वेलफेयर सोसाइटी आहे उन पाण चेटीचंड जो मेलो, तंहिंखां सवाइ गुरु नानक साहिबनि जो जनम ॾींहुं, अहिड़ा प्रोग्राम थियनि था। सचमुच सिंधी उन्हनि बहाने सिंधी पाण में गॾजनि था। हूअं किथे गॾिजूं हिक ॿिए सां, इहो ई मौक़ा मिलनि था जो हिक ॿिए सां गॾिजूं था, नचूं था, टिपूं था, ॻायूं था, वॼायूं था। ॿियो छा खपे? सचमुच फ़ख़ुरु आहे मूंखे हिन संस्था ते, साहित्य बिरादरी मंडल ते, जिन हिन क़िस्म जो हॉल ठाहियो आहे ऐं हिन क़िस्म जा प्रोग्राम हिते कंदा रहनि था। मूंखे मुबारकूं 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 थो ॾियां। अॼु साहिती बिरादरीअ में हिकु वरी सिंधियत जो मेलो ॾिसणु मिलियो जंहिंमें लॻभॻि 95% सिंधी प्रोग्राम हुयो। ईअं खणी चइजे भई कंहिंजी फरमाइश ते हिंदी गीत पेश थियो, पर इहो सॼो सिंधियत जो मेलो उन में तव्हां पाण मोकिलियो था, पंहिंजे परिवार खे वठी अचो था, कीअं महसूसु थो थिए? तमामु सुठी ॻाल्हि आहे, तमामु सुठो थो लॻे। ईअं थो लॻे त ॼण सिंध में अची आहियूं वरी। ऐं इन जो मेन जेको योगदानु चइजे चंद्र जेसवाणीअ खे। थाणा मुलुंड में अॻे बि जाम प्रोग्राम थींदा, पर इन्हनि खे ॿिन्ही खे जोड़ण में हिन काफ़ी महिनत कई आहे ऐं इहा सक्सेस थी आहे ॻाल्हि। असां पहिरियों मुलुंड में एॾा प्रोग्राम न ईंदा हुआसीं, पर हिन जे जुड़ण खां पोइ हे बि ईंदो आहे असांजे प्रोग्राम में, असां बि ईंदा आहियूं। ऐं साहिती बिरादरीअ में जॾहिं बि प्रोग्राम थींदो आहे त मूंखे इन्विटेशन ईंदी आहे, ईअं चवंदा आहिनि भई मुंहिंजे घर जो प्रोग्राम आहे। मूंखे ईअं लॻंदो ई न आहे त कोई साहिती ऐं असां थाणा वारा या मुलुंड वारा अलॻि आहियूं, सभु हिकु परिवार आहे। ऐं तमामु सुठे नमूने हे हॉल जेको अॼु रिनोवेट कयो अथऊं, तमामु सुठे नमूने। ऐं हॉल रिनोवेट मां ॾिठा आहिनि, प्रोग्राम थींदो आहे, ओपनिंग असांजे थाणा में बि थी, पर हिन तरीक़े सां कॾहिं न अॼु ताईं मां न ॾिठो आहे। हेॾा कलाकार, नंढा हुजनि वॾा हुजनि, नवनि कलाकारनि खे सभिनी खे साथ हिननि मौक़ो ॾिनो आहे ऐं तमामु सुठो। ऐं सभु जिन खे बि हिननि इनवाइट कयो, सभु हिन जे सिक प्रेम जे करे हिते आया। ऐं मां साहिती बिरादरीअ खे हिन हॉल जे लाइ वाधायूं थो ॾियां ऐं वाधायूं थो ॾियां। जय झूले। अॼु जो जेको प्रोग्राम आहे, जेको साहिती बिरादरी मंडल जे तरफ़ां रखियो वियो, उन में हर तरीक़े जो रंग हो। सिंधी डांसिस बि हुयूं, त सिंधी गाना बि हुया, त सिंधी भॼन बि हुया, पलव साहिब बि हुयो, धुनी साहिब बि हुयो। त कीअं महसूसु थियो? मुंहिंजा भाउ नानकाणी, मां तव्हांखे सची पंहिंजी दिलि जी चवां त मां ॼाओ मुलुंड कॉलोनी में आहियां, पढ़ियो मुलुंड कॉलोनी में आहियां, रहियो मुलुंड कॉलोनी में आहियां, शादी बि मुलुंड कॉलोनी में कई आहे, पर हिन जहिड़ो हॉल अॼु ताईं कॾहिं ठहियो न आहे 50 सालनि जे अंदरि। हींअर हॉल कंहिं जॻह ते, कंहिं उहिदे ते पहुतो आहे, जंहिंमें अॼु मूं ईअं फील पियो कयो त भई सिंध में बि ईअं सिंधी माण्हू मिली करे एॾो कमकार कंदा हुआ ऐं पाण सां मिले जुड़ियल रहंदा हुआ। जेको अॼु मिठ मुहिबत सभिनी सिंधियुनि में ॾिठी, ऐं स्पेशली तव्हां जेको प्रोग्राम खे एंकरिंग कई, इट वॉज़ अ रियली मार्वलस। उन खां वधीक मां ईअं न चवां त सिर्फ़ु साहितीअ सां गॾु जेके ॿाहिरां माण्हू आया उन्हनि वधीक असांजे प्रोग्राम खे निखारियो। ऐं मां उमेदु रखां थो त तव्हां हमेशह असांजे चंद्र भाउ जे सॾ ते, अधु सॾ ते बि हलिया अचो, हलिया अचो, हलिया अचो। जय झूलेलाल। साहिती बिरादरी मंडल जे बैनर तले हिन हॉल खे रिनोवेट करायो वियो। इन जो मक़सदु छा आहे,
कीअं उनजो सिंधी समाज उनजो उपयोग करे सघंदो आहे, इन बारे में ॼाणूं था चंद्र जेसवानी जी खां। जय झूलेलाल। मुंहिंजो हिकिड़ो ई उद्देश्य आहे भई सिंधी कीअं अॻियां वधनि ऐं सिंधी कीअं गॾिजाइण हुजे, उन तरीक़ो मां इहो कंदा जीअं प्रोग्राम कयूं सिंधी अचनि, कहिड़े बि तरीक़े हिते असांजे हाणे जो हाल ठहियो आहे उन असांजे कमिटी मेंबर सभिनी मदद कई आहे, मां अकेले न कई आहे। असांजो प्रेसिडेंट आहे नानी गौतम मोछानी, नानी गोपालानी, जिन जंहिं अकाउंट्स वग़ैरह ॾिसंदा आहिनि, असांजा सी आहिनि, सभिनी असांजे कमिटी मेंबर महिनत कई आहे। ऐं ॿियो ॿाहिरां बि असांजा जेके दोस्त आहिनि जीअं अशोक जगियासी आहिनि, डॉक्टर सतराम अखीजा आहिनि, सभु मदद कंदा आहिनि। उन मदद जे करे असां अॻियां वधंदा रहंदा आहियूं। तंहिं करे सभु प्रोग्राम रखंदा आहियूं त जीअं सिंधी अची करे गॾिजनि ऐं अॻियां फ़ाइदो वठनि ऐं अॻियां सिंधी वधे ऐं सिंधियत थिए। ऐं उन करे असां सिंधियत जॻाइण लाइ सिंधी सजन चैनल खे जाम मदद कंदा आहियूं। असां उहो ई था चऊं भई सिंधी सजन चैनल खे मदद केरु नथो करे अञा ताईं, छो नथो करे, जो उहो पंहिंजा पैसा लॻाए वेठो आहे अञा ताईं, केरु मदद करण लाइ तयारु आहे। की असां साहिती बिरादरी मंडल जा हर साल ॾींदा आहियूं उन्हनि खे, ॿिए संस्थाऊं छो नथी जगनि ॾियण जे लाइ, छो पहिरियों हिकिड़ो सिंधी चैनल उहो बंदि थी वियो, हाणे असांजो सिंधी भाउ आहे नरेश गंगवानी एॾो हलाए थो त भई छो नथा मदद कनि। मूंखे सम्झंदो हेॾा डॉक्टर आहिनि, हेॾा सभु वॾा सिंधी छो नथा मदद कनि। पर हिन ॻाल्हि खे सिंधी वॾा माण्हू पैसे वारो थो ध्यानु कनि, सिंधी सजन चैनल खे थो मदद कनि, जो पैसे जी न त जीअं रहेजा वग़ैरह आहिनि, घणा चैनल खे त अॻियां वधाइनि, घटि में घटि पैसा नथा ॾियनि, पैसा न वठनि, सिंधी चैनल खे वधाइण जी अॻियां कोशिशि कई वञे, उहो मुंहिंजो मक़सदु आहे। तंहिं करे असां हिकु ट्रस्ट ठाहे था, अॻियां वधण जी कोशिशि कयूं पिया अञा, वरी ॾिसूं था। जय झूलेलाल। अॻियां वधंदासीं, असां पुठियां न रहंदासीं। नरेश गंगवानी असां सॼी टीम अॻियां वधंदा ई रहंदासीं, भले कोई केरु मदद करे या न करे। जय झूलेलाल। तमामु महिनत सां चंद्र जेसवाणी जी महिनत सां, हिन जा पिताजी बि त प्रेसिडेंट हुआ, पर हाणे हे प्रेसिडेंट खां वधीक आहिनि। एतिरो सुठो कमु कयो अथऊं, हिन हॉल खे चमकाए छॾियो अथऊं ऐं मुलुंड कॉलोनी में हिन जी शान वधी वई आहे।